स्वागत बा रउआ सबके हमरा ब्लॉग में। ई ह हमर गांव के स्कूल जेमे हम बचपन से पढ़ के सयान भइल बानी हमर भाई। ठीक बा, तो हम जातानी रनिंग करे हमर भाई। ई हमर गांव के स्कूल बहुत ही सुंदर क्यूट स्कूल बा हमर भाई। ठीक बा, हमर गांव के बच्चा सब छोटा छोटा बच्चा यही सब में पढ़ला सब भाई। हम चल दिल बानी रनिंग करे हमर भाई। ठीक बा, ई हमर गांव के नज़ारा हम बनी थोड़ा चेहरा के स्माइल देखनी हमर भाई। गाना गावतनी थाना बाटे हमारे ज़मीन में भाई। हमारे एकदम गाना गावते हम अपन जात रहनी। ठीक बा, मस्ती करते हुए एकदम मज़ा आवत भाई। साइकिल के नज़ारा ही कुछ अलग होकेला हमर भाई। साइकिल के मस्ती करत हम जाते हैं, साइकिल चलावत हमर भाई। ये हमर गांव के ग्राउंड हमर भाई। बचपन से लेके अभी तक हमने के यही ग्राउंड में खेलत रहिला हमर भाई। ठीक बा, एमे को T20 मैच भी हो चुकल बा हमर भाई। हमर गांव के फील्ड हमर भाई भले कबाड़ी बा लेकिन हमनी खातिर बहुत ही खास बा, करीब बा हमर भाई। ठीक बा, हमनी के यही ग्राउंड में हमनी के खेलीला हमर भाई। ये दोनसी मुन्ना यही ग्राउंड में खेलेला हमर भाई। ठीक बा, हम जाता नहीं रनिंग करे हमर भाई। ऐसा ही बा नज़ारा हो बा चेमनी हमर भाई। हमारा गांव के भट्ठा जौन चेमनी ईटा पतला भाई हमार। ई हमारा गांव के फुलवाड़ी। ठीक बा, एकदम देखा रोड कितना चिकन चिकन लौकता। हमारा गांव के फुलवाड़ी हमर भाई। ठीक बा, एक गांव के फुलवाड़ी में हमनी के सारा 2-3 गो गांव के लेके एकदम बिटोर के यही में आम तूड़ीला हमर भाई। दिन रात यही में फ्री फायर खेलेला लेके फ्री फायर खेलेला से हम कितना दिन तक में वीडियो शूट भी कैले बनी हमर भाई। शॉर्ट वीडियो इंस्टाग्राम खातिर हमर भाई, यूट्यूब खातिर भी बहुत दिन शूट कैले बनी हमर भाई। ये में बहुत स्ट्रगल कैले बनी ये फुलवाड़ी में हमर भाई। ये हमारा गांव के बगल में फुलवाड़ी बा, नहर के बगल में हमर भाई। ठीक बा, रनिंग करे जाता नहीं भाई, सब चीज़ के नज़ारा दिखाए में हमर भाई कि हम कहाँ कहाँ का कैले बनी हमर भाई। ठीक बा, ब्लॉग में बनल रह जा भाई। तनी चेहरा के लाइव इंटरटेनमेंट भी ला जा हमर भाई। चेहरा भी देखावल जरूरी बा हमर भाई तार लोग के बीच में। ठीक बा, साइकिल के नज़ारा ही कुछ अलग बा। देखो पक्की रोड कितना चिक्कन लौकत हमर भाई। ठीक बा, अब हम चढ़े पुल पर हमर भाई। ये हमारा गांव से कुछ दूर में कम से कम लमसम 1 किलोमीटर के दूर में एगो पुल बा हमर भाई। ठीक बा, ये हमारे गांव के नज़ारा हमर भाई। पुल बा, नहर बा हमर भाई। बहुत ही इंटरटेनमेंट इंजॉय कैले बन सब। नहर में कूद कूद नहले बन सब भाई। हमार नहर के नीचे देखो लीलगाय चरत रही हमर भाई। एकरा के लीलगाय बोलल जाला हमर भाई। तू लोग भी जानत हो लीलगाय। ये हमारे भाई गाँव के जहाँ से लाइट आवेला हमनी के गाँव जवर में भाई। ठीक बा, हमनी के घर के मात्र 1 किलोमीटर बगल में ही बैठल बा हमर भाई ट्रांसफार्मर। ठीक बा, प्लांट बैठल बा। ई गाँव के नज़ारा हमारा कुछ अलग ही बा भाई। ज़्यादा दूर पर नहीं के भाई। हमार हम आगल बनी रनिंग करे वाला रोड में हमर भाई। ठीक बा, ज़्यादा दूर नहीं के कम से कम 500 मीटर दूर बा हमारे भाई बस। ठीक बा, मार हमनी के बा ई ग्राउंड भाई। ठीक बा, ई ग्राउंड में बहुत लड़का दौड़ के बहुत कुछ कर चुकल बड़न से भाई। अब आइल बा हमनी के बारी। ठीक बा, देखा ग्राउंड के नज़ारा ही कुछ अलग बा हमारे भाई। एकदम लागत एकदम हमनी के IPL हमनी के खेलेला सा खिलाड़ी नु इंडिया वाला वैसे भाई पिच लौकता हमनी के। ठीक बा, बहुत ही तगड़ा पिच बा हमारे भाई। बहुत ही अच्छा ग्राउंड बा। ठीक बा, सब जना के इनवाइट कर देते एक बार आके दौड़ लिया सर। ठीक बा, बहुत ही तगड़ा बा भाई हमार। अब हम पैंट खोल के अपन जूता उता लगनी है सरियावे। ठीक बा, ग्राउंड में दौड़े खातिर हमारे भाई। तो सोचनी है गुड्डू भी रहलन तो सोचनी है कि ले ला भैया तनी ब्लॉग बनावा तनी आ तनी हम जूता उता पहनिए तनी अपना दर्शक के अपना फैन फॉलोइंग के दिखाई भाई। ठीक बा, तो लगनी है जूता पहने। फर्स्ट जूता पहन लेनी है, दूसर का जूता लगनी है लगावे गोड़ में। ठीक बा, गुड्डू भैया कहतन कि यार कितना टाइम के ब्लॉग बनाई। हम कहनी बस भैया जी, भैया नया रहन। ठीक बा, तो भैया से कहनी बस रउआ रखले रही, बाद में तुम काट कूट के एडिटिंग करिए देम। ठीक बा, रउआ खाली बस कैमरा चालू करके धैले रही। ई भी हमार साइकिल हमर भाई। हमारा साइकिल पड़ोसी के है। ठीक बा, हमार साइकिल ना है। ठीक बा, कैसे हम साइकिल तो चलाई लेना भाई, बट रनिंग करे आइला तो साइकिल से जरूर आइला हमार भाई। ठीक बा, तो बस दूसर का जूता हमार भाई बांधा तनी है डोरी। ठीक बा, गुड्डू भी ऐसा बात कहत ले कि हमके हंसी भी आवत भाई। तू लोग भी सुनता जाता तो लोग भी हंसी। हम तो रेडी हो गए हैं, तो ग्राउंड में भैया लोग दौड़त लगता उनके लोग के पीछे हम लाग नहीं करें। गुड्डू भैया ला ब्लॉग बनावा। ठीक बा, वही उनके लोग के पीछे हम लगनी है रनिंग करे। ठीक बा, ऐसे कि धूप बहुत तेज रहला तो सोचनी है कि धीरे ही दौड़ल जाओ। कुछ ज़्यादा तेज़ी में दौड़ला से शरीर के हानि हो जी भाई, बहुत धूप रहला। ठीक बा, तो भाई हमारे गुड्डू भी हमारे ब्लॉग बनावत ले हैं। तो ब्लॉग फर्स्ट राउंड अनी है सब, तो ओजी के ब्लॉग के सीन ले लें हमारे भाई। देखा जाए हम बिना गंजी पहनले बानी का कि बहुत ज़्यादा धूप रहला सा। ऊपर से गर्मी इतना ना ज़्यादा टेम्परेचर बा कि भाई बता नहीं की सकत। ठीक बा, आग शरीर आग बुलबुला हो गल बा। तो भाई हमारे हमनी के दौड़ उड़ के एक्सरसाइज कर के बैठा नहीं है सब आदमी। तो हमारे बाबा जी बड़े हमनी के। ठीक बा, तो बाबा जी दिले हम बोतल पानी लियावे के, तो हम जाते नहीं है पानी लियावे। ठीक बा, पानी उनी लिया के फिर उनकरा के देनी है बाबा के। ठीक बा, देला के बाद भाई हम चल देनी है ग्राउंड के नज़ारा दिखा देनी है एक बार भाई कि देख ला चाहिए हमनी के ग्राउंड बा। ग्राउंड ओकरा बाद हमनी सही साइकिल भी हमार तिरछुल लागल बा, मेहजी सब कल्टी मार देनी है। फिर भाई हमार गाँव में ही नहीं है तो अंडा के दुकान बा एगो भाई के। ठीक बा, कहनी है भाई तनी 2 अंडा बनावो। ठीक बा, अंडा भाई बनैले हैं, लेकिन जब अंडा बनैले हैं भाई पे फोन पर पैसा रहला सा लेकिन सर्वर डाउन रहला तो ना गला। तो भाई खिसियाल ना, लेकिन ब्लॉग में ऐसे ही बन रही है हमारे भाई। ब्लॉग करते नहीं जी खत्म। चैनल पर नया कम सब्सक्राइब कर ले।